कहै छी अहाँके। अहाँ कौन सा सपना देखलिए रानी जी? ए ऐसा श्याम जी, आहो। आय हम सपना देखलिए कि हमरा गोद में बालक खेले छे, लेकिन कहाँ छे बालक? रानी जी, अहाँ सपना देखलिए, विश्वास करियो, भरोस करियो, जरूर अहाँ के गोद में बालक खेलते रानी जी। हमरा विश्वास नहीं है। आह, सब आह, अब नहीं भरोसाई। आह, हमारे दिल में आता होई तेरे तारई चाहिया हुआ। आह, समझी। आहो। आह, झूठे की सबासाई। आह, दिला में करई, करई छा। अतया छा, मिता नगरा में ऐसा स्वामी जी। आहो। आए बतहू न देखिया बिलौआ। रानी जी। हाँ स्वामी जी। गुरु बाबा आबि रहल छै अपना दरवाजा के रानी जी। आबो तक हमरा बुझौना अहाँ करबे करै छियै। अहाँ ध्यान से देखियो, गुरु बाबा आबि रहल छै। हाँ गुरु बाबा। कोई बुझ परैया जय राजा रानी क्या ये कोरिया गति के सुगंध लाग गेल लक्ष्मी ये कोयली ये राजा रानी ये उच्च सिंहासन पर सहिया रहैया। ये कोई आब जान नहीं बचतौगे, ये मुझ पर राजा के कोरिया बीमारी के ये सुगंध लाग गेलै दरबर मारने आवर रहलैया। कोई लक्ष्मी के बतिया के छोड़ के कोई खेदली के रस्ता ढालो जान जो बची नहीं है। ये कोई लक्ष्मी के रास्ता छोड़ के ये पौन खेदली के रास्ता के ढाल आता घूरी। स्वामी जी, अपने के बचन प्लाई छी पूरा भाग दिए। गुरु बाबा आबि रहल छी। गुरु बाबा आबि रहल छै रानी जी। चलू दुओ जी मिल